बतावा मैं कहाँ जाथों टठिया लेके? मांगे। सब्सक्राइब कर दे हा। एतका ल पूरा भर दे सब्सक्राइब करके। मांग लियो ना। मैं आए हंव भाजी टोरे जी। अब भाजी टोरे में। ए दे, कोहड़ा, मखना, कद्दू भाजी, है ना? एहा फरय तो नहीं, अब बेंदरा पूरा एला नुकसान कर दिए हे। तो कम से कम भाजी खाए ल मिलही। अब मैं बहुत दिन के बाद आए हंव बारी, तो ना, मैं घर जाहूँ तो मैं लेके जाहूँ। अभी तो भाजी बन गे हे, अउ बेचाथे घलक शहर म, लेकिन ना, अइसने बड़े-बड़े पत्ता ल घलक बेच देथे। अउ मैं ह बस एखर उल्हा पत्ता ल लेगहूँ, दू झन हन, जादा झन नइ हन। त हो जही, है ना, दू झन बर काफी हे ना जीतू। अउ सब्सक्राइबर मन तो बिचारी बिचारा मन अइसने देख के ही खुश हो जथे। जब भी हमन खाए पिए के बनाथन, त सबसे पहिली आप मन ला देथन ना, बोलथन, "आवा खा ले हा," अइसे कहिके। त मैं बस वही बोलत रहेंव कि सब्सक्राइबर मन देख के ही खुश हो जथे। खाए ला तो अब मोबाइल से कोई कइसे खाही, है ना, लेकिन बोल देथन, अउ हमी मन खा लेथन कहिके, है ना। पेड़ पौधा बचे रहिस ना, तेन ह पानी पूरा मन खराब होवत हे। कोई म के पत्ता ला एदे कीड़ा मन खा दिए हे, पानी म खराब हो गे हे। अउ जेन भाजी वाजी रहिस तेला कोई भी बेल मन लदक लिए हे। ये तो कब फैले हे मस्त भाजी जबरदस्त टाइप से। हाँ, अउ ये जेन जिमी कांदा के हावे नहीं, ओदे डंठल, तेनो मन ह पीला पीला होवत हे एतका जल्दी, नहीं तो ए ह अभी एतका जल्दी इतना नहीं होती। देख ना, ओदे पीला पीला खराब टाइप के हो गे। उतरी कम खाए ल मिलही। अउ दोती के हरा एको महीना बाद ना ओकर करे ल कही। बड़ी बना नहीं मिला ज्यादा समय तक। मोर लगाए गिलो हे, पूरे में चढ़ गए। दिखा ना। भाजी ल मत दिखा, ए रे। एतका कन मिलिस हे। जाबो कथन, मौसम कइसना खराब हे, जाबो कथन। ते ह नहीं जाबे, त मोला जाए ल पड़ही। हाँ, मोर पास ऑप्शन है, लेकिन तोर पास नहीं है। खेते खाए भाजी ला हो जी, दुनो झन बर ओतका, हाँ? जीतू ह चल ना हो जाही कहिके कहत हे, लेकिन मैं ह जइसने जायल करथों ना, तइसने मोला अउ दिख जथे। त अइसने होथे, चाहे खेत म हो, चाहे घर म कुछ भी चीज टोरबे ना, जइसे सेमी करेला भी, त जइसने ओ तीर ले जाए ले करबे ना, तइसने हे दिख जथे फेरे, तहल फेर टोर ले, है ना? त अइसने महूँ करत हँव, अउ कपड़ा ल झर्रात हँव, कोई कीड़ा वीड़ा या फिर मच्छर वच्छर बइठे होही कपड़ा म, तेन ह निकल जाए कहिके। अउ हाँ, आज हरे कृष्ण जन्माष्टमी, जन्माष्टमी भी हे अउ सोमवार, हाँ, सोमवार भी हे ना। तो हमन ला जाना हे आज कहाँ, बिलासपुर। बिलासपुर जाबो हमन ह, काबर कि अब जीतू ल छुट्टी नइ मिलय, तेखर सेती। अब मैं भाजी ला निमेर के रख लेथंव, ये भाजी ला मैं ह लेगहूँ कहत हंव। एके छिन म जोर से घाम आ जथे। हमन अइसने निमेरथन, तोर मामी नइ निमेरय। आड़ देथे। ओ पत्ता ला अइसे करके झर्रा देथे, देख के तरी ऊपर ला। त हम हंसिया म काट थोड़ा काय निमेरथव, टाइम पास। वो तो चूर जथे, अइसे कथे वो ही। अउ उसने रांधथे जो। कोई बात नहीं, भले टाइम पास है, लेकिन का हो गया? वो तो मुलायम रथे, चूर जथे, मत उसने या करे, टाइम पास करे करा, अइसे कथे। चूर जथे। अब आके ना, मोर अम्मा इसने है, या करके बनावत, इसने महूँ देखे हंव। तो महूँ इसने करंव। कमरछठ के दिन खाए रहेन ना भाजी, त ओ वाले भाजी ह, ओ दिन के भाजी ह एकदम अच्छा लगबेच करथे। त मोला फिर से खाए के मन लगत रहिसे, तेखर सेती मैं टोर के ले आए हंव भाजी ला। अइसे नइ हे कि शहर म मिले नहीं, उहाँ तो अउ आनी बानी के चीज मिलथे, लेकिन मैं ह घरे के लेग जथंव अगर घर म हे त, है ना। अउ अम्मा ह बस ए मेर मोर मेर बात करत हे, अउ महूँ ह बात करत करत भाजी ला निमेरत हंव। अउ ए मेरा फेर धूप, फेर छाँव होवत हे। हवा म हमर भाजी उड़ात हे, ओते उड़ा गे। घर के मन बोलत हे कि मैं ह रुक जाओ, जन्माष्टमी हे तेखर सेती, या फिर सीधा तिहार मना के जाहूँ। अब एक हफ्ता ही तो बचे हे तिहार ह, कहिके कहत हे, तीजा पोरा ह। त मैं कहत हंव, "ले ना, मैं फिर से आ जाहूँ," कहिके। त बस जाए के तैयारी हे, त नहा खा के हो जथन तैयार जाए बर। जल्दी जाबो त ठीक रही, पानी बादर के बेरा होवत हे। अब हमन हो गे हन नहा खा के तैयार, चिंटू ला भी तैयार कर दे हन, ओकर कान ला बांध दे हन, गाड़ी में ज्यादा हवा आही कहिके। तो अभी नानू मन अपन उपास हे, उमन ह तो तैयारी करत हे पूजा पाठ के। कुछ करे ना जी, चिंटू के लोअर वोअर मन ला। पन्नी में काबर, बैग में रखना अपन। दे देना, पन्नी में करके दे दे। मोरो कपड़ा है। इहू मन ला। त अब हमन जाथन त हमन ला छोड़े बर सब कोई निकल गे हे। अउ हमन खाना वाना खा के एखर सेती जाथन के उहाँ जाबो त साफ सफाई करे लगही न, घर म नइ रहिबे त पूरा धूल धक्कड़ जम जाय रहिथे। तो हमन अभी हमन रास्ता म, अउ चिंटू सो गे हे रास्ता म, है ना, लइका मन सफर म सो जथे। अउ मोर सब्सक्राइबर मन मोला बहुत चिल्लाने वाला हे कि तैं गाड़ी म हच अउ वीडियो बनात हच कहिके। त जीतू देख सकथा आप मन, बात करत हे ओहा, अउ मुंह बंद हे त पता भी नहीं चलही आप मन ला, लेकिन ओखर मीटिंग चलत हे फोन म। ओखर आज के बिल्कुल भी छुट्टी नहीं रहिस हे, लेकिन ओला लगिस हे कि जन्माष्टमी हे त छुट्टी रही कहिके, त ओहा घर आ गे रहिस हे मोला लेगे बर। अउ ओखर छुट्टी नहीं हे, ओखर सर ह बोलिस हे छुट्टी नहीं हे कहिके, त ओ फोने म मीटिंग करत हेवय। त ओ गाड़ी ला इतना धीरे-धीरे चलात हे ना, इतना धीरे-धीरे चलात हे कि बइठे-बइठे ना हमन थक गे हन गाड़ी म। एकदम अजीब लगत हे, कब जल्दी घर पहुँचिन तइसे लगत हे। त चिंटू के मस्त नींद पड़े हे, वो आराम से बइठे हे। अब सीधा ना घरे जाके मिलबो, है ना। अभी उतरे हन गाड़ी ले। हालत खराब हो गए, बइला गाड़ी ले ऊपर चले आज। गाड़ी ले ऊपर देखते हैं। अरे, का आराम से लाए हैं। अब पानी के कुछ गिरा तो घर में आ गए हैं। हाँ, नहीं गिरिस पानी ह रास्ता में। लगत हे गिरही, लेकिन। गिरहीच पानी ह, ओतका बादर करे त। चिंटू, छोटा छोटा पिक कहाँ, दिखा दे बेटा। चल, चल। हालत खराब हो गए भाई, सही सही में। चल बेटा। बेटा, हाथ पकड़ो, हाथ पकड़ो। चल। ये दादा, छूथे है, गरम नहीं है रे? हैं? दई, रेंगत हे बेचारा। पानी टिपकत हे, तैसे लगत हे। हाँ, हाँ, पानी टिपके चालू हो गए। चल बेटा, जल्दी पानी गिरही। वो तो चाबी गिर गया, उठाओ, उठाओ, चाबी उठाओ, दो मम्मा को, दे दो, दो। हाँ, चलो, धीरे धीरे, आराम से, आराम से, आराम से। चलो, चलो। नहीं जाते उधर, हाँ, बंद हो गया, चलो। चल, चल, चल। सीढ़ी चढ़ो, है ना बेटा? ए, तोर कपड़ा बाहर में सूखते छे। और ढक्कन ला देख तो। ए दे, डस्टबिन के ढक्कन ना उड़ा गे। का बेटा? दरवाजा बंद, दरवाजा बंद कहत हे। खोलबो ना बेटा, ए दे, ए दे चाबी, ए दे चाबी, मम्मा रखी चाबी। का हाल चाल हे? अब घर में चला देखबो। हैं? खुल गे। ये एकर दांत ला देखा तो। ये ददा री स्माइल, ये ददा री स्माइल बेटी के। देख तो, कैसे करत हूँ? स्मेल है ना? हाँ? कच्चा कपड़ा सुखाए रहेगा पटकू, पटकू कच्चा रिहिस। पता है, कुछ नहीं रही से। हल्का सा, थोड़ा सा अजीब। हाय, चल तो रे, थोकन खुलन बो, फिर बेडशीट भी चेंज करना है। थोड़ा कनिहा सोझियानी। ए, दे तो। का? पर्दा ला धो के रखे न, पर्दा ला लेके जबे कहिके दे रहिसे। अरे तो दोनों मंगा लेबे ना। पर्दा ला भुला गेन, अउ का भुलाए हन, मच्छरदानी लाबो कहिके कहत रहन, तेनो भुला गे हन। कपड़ा सुखोए के ही ज्यादा समस्या हे इहाँ। अउ कमरा अगर एको ठी अउ एक्स्ट्रा रहितिस ना, बड़े रहितिस, त वॉशिंग मशीन ला लाए रहितेन, कपड़ा सुखोए बर कम से कम सहूलियत होथे। हाथ में भले धो लेबे, लेकिन सुखोए में परेशानी होथे। नहीं होथे परेशानी। हाँ, जब ले आए रहे तब तो पानी ही गिरत रहिसे रोज। ए तार मन में कपड़ा सुखात रहिसे। मास्क लगाए लगाए नाक ह खजुवाथे। सोए सोए आइस हे चिंटू ह। चिंटू, चप्पल उतार बेटा, चप्पल उतार, चप्पल उतार। हाँ, ये स्कार्फ ला अम्मा बर लाए रहे हों, तेन मोर काम आवत हे। का बोलथे, बाल ह उड़ाही कहिके ना, एला ओ करके लाए हों। तो फिर थोड़ा देरी बाद मिलबो हे। चिंटू की स्कार्फ गिर गया। हाथी ला कथे तो हाथी नहीं बेटा, मोटू पतलू कहत हे तो मारत हे अपन डैड ला, है ना बेटा? टीवी में रिचार्ज करत हस ना? रिचार्ज नहीं है टीवी में। ए दे चिंटू सो गए। ले बेटा नाक बजा दे, नाक बजा तो। अरे वो टट्टे से के नंबर का है? कैसे नाक बजल बंद हो गे रे? तो सबसे पहले हमन सोचत हन के सामान लेके आ जान के, तो का का सामान है तेला मैं हा चेक कर लिए हंव। ये दे लहसुन, प्याज, अदरक, ये दे अदरक ह वही दिन के अभी तक खराब नहीं हो है। ये दे। चल। हेर दे, हेर दे। तो सब सामान ला हमन चेक कर ले अउ लेके आ जा रहिथन, है ना? बाहर नहीं जाने का। संझ के ले आ रहिथन, फिर आके घर के बुता ल करत रहिबो। तो का का सामान खंगे ओला हमन देख लिहन अउ लिस्ट बना के फिर सीधा निकलबो मार्केट बर।